आलम कुछ ऐसे है, ये देखो पर्दा उड़त है संगवारी हो, और पूरा क्वार्टर भीगे हुए है। अभी बजत है सुबह के 6 और मैं हूँ मंगला बिलासपुर में, और अभी मैं अपन भाटो के साथ जात हूँ रेलवे स्टेशन, और ट्रेन बहुत लेट है, पहुँचता हूँ कि नहीं वो देखे जाही। फिलहाल तो आज मैं निकलत हूँ पखांजूर के लिए। जय जोहार संगवारी हो। तो ये हरे संगवारी हो बिलासपुर के सुबह सुबह के नज़ारा, हमर न्याय ध्यानी के, और हमन मंगला से सीधा पहुँचत हन रेलवे स्टेशन। ट्रेन हमर मन के 2-3 घंटा लेट है। अब जाना है बस चेंज कर करके, तो हमन, मैं और जीजू खाथन चाय और टोस्ट। देखो अमृत तुल्य में। तो वो देखो मोर जीजू चल दिस, और ये देखो बिलासपुर रेलवे स्टेशन के नज़ारा, जहाँ पे ये टीटी मन भी खड़े हैं और ट्रेन भी आने वाला है। और ये हरे कुछ इस टाइप के नज़ारा। तो चलो संगवारी हो, चलथन आगे। तो संगवारी हो, अभी मैं पहुँच गए हूँ रेलवे स्टेशन और गोंडवाना ट्रेन में बैठे हूँ। मोर ट्रेन जेन है वो 8 बजे है, लेकिन मोला 9 बजे तक पहुँचना रहिस हे, 11 बजे पहुँचतिस रायपुर। लेकिन ये दूसरा ट्रेन रहिस हे, पसीना आप मन ला दिखत होही, दौड़त दौड़त प्लेटफॉर्म में आए हूँ और ये ट्रेन छूटने वाले रहिस, तेला पकड़े हूँ। और ये देखो, ये लोकल ट्रेन हरे, सब बैठे हैं, मतलब ये जनरल बोगी हरे, ओमे बैठे हूँ। और बाकी तो बैठ के मैं आराम से आप मन ला वहाँ ट्रेन में बात करूँ, देखता हूँ मोला पखांजूर वाला ट्रेन मिलथे कि नहीं। और ये काकरो भी जान ले सकथे ये ट्रेन, मतलब कि ये रेल सेवा जेन है इतना गंदा हो चुके हैं, मतलब कोई ट्रेन के कोई टाइमिंग नहीं है। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हूं रायपुर के रेलवे स्टेशन और पीछे दिखत हे यहाँ सामने ट्रेन आही और यहाँ लास्ट में यहाँ टिकट कटथे, जहाँ मैं अब टिकट कटवाने वाला हूँ। ये सुविधा बहुत अच्छा है कि मेन स्टेशन जाना नहीं पड़ा। और किस्मत से जेन 3 बजे सुबह वाला ट्रेन रहिस हे गोंडवाना, तेन मोला मिल गे और मैं अभी राइट टाइम में यहाँ पहुँच गए हूँ। तो आज किस्मत बहुत ही अच्छा है, मैं तो सोचे नहीं रहे हूँ पहुँच पाऊँ। तो चलो सबसे पहले मैं टिकट कटवाता हूँ। तो मोर टिकट लेना हो गे और ये देखो बैग, और पीछे भी बैग लटकाए हूँ और अब ट्रेन के वेट करना है। 9:15 में ट्रेन आ जाही। तो आज के दिन बहुत, सुबह ऐसे लगत रहिस कि आज के दिन बहुत खराब जाने वाला है संगवारी हो, लेकिन भोले बाबा जेकर साथ रहिथे, बुरा कैसे हो सकथे। तो चलो चलथन। और मोर पति के एक बात हमेशा याद रही, अब खुश रहे बर एक्सेप्ट करो। तो सिचुएशन ला मैं एक्सेप्ट कर चुके रहे हूँ कि हाँ, आज मोला चेंज कर करके ही जाना है, शाम तक पहुँचना है। लेकिन देखो, ओकर फ़ायदा ये होइस कि मैं रिलैक्स रहे हूँ, तो भगवान ऑटोमेटिक रास्ता बना दिस। तो अब ट्रेन के वेट करथन। यहाँ देखो, बहुत ज़्यादा भीड़ लगे रहिथे केवटी बर। अब हमर ट्रेन छूट चुके हे रायपुर स्टेशन से और ये ट्रेन सीधा जाके रुकही दुर्ग स्टेशन में। खाए पिए के रखे हौं, बस थोड़ा सा सेट हो जात हौं और ओकर बाद में निकालहूँ, ओकर बाद खाहूँ। तो व्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, अब मैं ब्राउन ब्रेड पकड़े रहे हूँ, मैं पीनट बटर लगा के, और दुर्ग से आगे निकल चुके हन। तो मैं सबसे पहली केवल दो स्लाइस ही लाए रहे हूँ, तेन ला मैं खात हूँ अभी। देखो, बहुत भूख लगत रहिस हे। और ये चलत हे हमर ट्रेन और व्लॉग बहुत मज़ा आने वाला है संगवारी हो, अंत तक जरूर बने रहिए। अंततः मोर पूरा सबसे आखिरी स्टेशन आने वाला है, मतलब कि केवटी। केवटी से संगवारी हो मोला पकड़ना है टैक्सी। तो सबसे पहली पहुंचने वाला है, तो मैं अपन पूरा पैकिंग वगैरह करत हौं, दुपट्टा वगैरह ला बांध लेवत हौं। और अभी मैं सीधा उतरना है, फास्ट जाके हमला टैक्सी पकड़ना है, काबर कि तुरंत इतना भीड़ हो जाथे और बहुत कम टैक्सी रहिथे। और ये देखो मोर बैग निकलत नहीं है, बहुत ज़्यादा भारी है, बहुत मुश्किल से। ये देखो मोर बैग, एमे अभी मैं जब छुट्टी में आहूँ तो फिर सामान लेके जाना है, तो मैं ओला ले ले हूँ। और संगवारी हो, आज के दिन मैं बता नहीं सकूँ मोर साथ का घटिस हे, मतलब कि मैं सोचे नहीं रहूँ कि आज मोला ट्रेन मिल जही। मोर आज दूसरे बार ट्रेन छूटने वाला रहिस हे, लेकिन किस्मत रहिस तो मिल गे। चलो अब आगे आप मन ला टैक्सी में मिलता हूँ, टैक्सी में बैठ के बतात हूँ। वाह भाई वाह, आज तो गजब हो गे। आखिरकार मोला टैक्सी मिल ही गे और खचाखच भरे हे पूरा टैक्सी ह। और मैं किनारे तरफ के सीट ले हूँ और भरपूर हवा चलत हे, बदली वाला मौसम हे। और चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, आप मन ला रास्ता ला दिखात हूँ। अब आप मन ला दिखत होही बीएसएफ वाले भैया मन ह, एमन रास्ता में सर्चिंग के लिए खड़े रहिथे। और ये देखो, फाइनली पहुँच गेन पखांजूर। और बाप रे, मौसम बहुत बिगड़े हुए हे। और ये हरा भरा खेत, धान लहलहात हुए आप मन ला दिखत होही। अभी संगवारी हो, हमन ला रास्ता बदले बर पड़त हे, काबर कि जाम लगे हे, तो गाड़ी ला दूर में ही रोके ल पड़त हे, काबर कि जस्ट पीछे पूरा आदिवासी मन के हड़ताल होवत हे और ओती दूर मोर क्वार्टर हे, लेकिन मोला पैदल लेके जाए बर लगही। और देख सकथो आप, पूरा रोड जाम हे। तो संगवारी हो, ये देखो, मैं पैदल पैदल चलत जात हूँ अपन क्वार्टर अब। और इतना दूर के लिए का मैं गाड़ी वाले भैया ला परेशान करतेंव, तो एक तरफ बैग ला लटकाए हूँ। और इतना पानी के मौसम हे, देख सकथो आप मन, पूरा बादल छाए हे, बहुत ज़्यादा पानी के मौसम हे। और अभी अब क्वार्टर के का हालत होही, पिछले वीडियो में तो आप मन देख ही चुके हो कि मोर क्वार्टर के हालत बहुत ज़्यादा ख़राब रहिस हे। तो चलो, ये देखो, अंधेला अंधेला दिखत होही पूरा, तो चलथन अंदर। हाँ, फिलहाल इस तरफ बहुत ज़्यादा पानी गिरे हे लगत हे। मैं दिखात हूँ, अभी 4 वार बजत हे और इतना ज़्यादा अंधेला छाए हे यहाँ। और ये देखो, पूरा भीगे भीगे हे। बड़ी तरफ थोड़ा देख के आ जाथन संगवारी हो। मोर पूरा 10 साल से आदत हे, जैसे ही आथौं सबसे पहले मैं अपन बाड़ी तरफ आथौं। और इतना अंधेला छाए हे, ये देखो, घेरा वेरा सब गिर चुके हे। एती बर पूरा झमाझम पूरा बस ये सब उगे हुए हे। तो चलो, बहुत ज़्यादा थक गे हूँ, चलथौं। ब्राउन ब्रेड पकड़े रहे हूँ और एप्पल पकड़े रहे हूँ, तो बच गए हूँ। घर वाले मन ला भी फ़ोन करना है, सब परेशान होत होही, काबर कि अकेले आए हूँ। ये देखो, फिर से पानी शुरू हो गे, अंदर लाइट हे कि नहीं। और ये देखो, बिजली बिल भी लटके हुए हे। तो चलो, सबसे पहले देखता हूँ कि कितना बिजली बिल आए हे। 30 रुपया। 30 रुपये बिजली बिल आए हे संगवारी हो। वो एकर सेती काबर कि रहन नहीं तो पूरा सब चीज़ ला बंद करके जाथन ना। इतना तेज बारिश, ये देखो, बारिश होना शुरू हो गई, कितना ज़्यादा बारिश होत हे। और लाइट वाइट के का हाल चाल हे दादा रे। लाइट गोल हे संगवारी हो, बहुत ज़्यादा आंधी तूफान आत हे, दिखा। बाप रे, अच्छा होइस कि मैं समय से पहले पहुँच गया, फिर ये बारिश में तो पूरी तरीका से फंस जाए रहितेंव। बारिश के आलम कुछ ऐसे हे, ये देखो, पर्दा उड़त हे संगवारी हो, और पूरा क्वार्टर भीगे हुए हे। संगवारी हो, आप मन ला ये बताना चाहत रहे हूँ कि मैं 2 दिन से नहीं आ पाया हूँ। कल के मोर टिकट होए रहिस हे, सुबह अमरकंटक 4:45 में रहिस हे, लेकिन वो ट्रेन भी कैंसिल हो गई, एकर सेती मोर आना कैंसिल हो गए। 650 दे के मैं एसी वाला करवाए रहे हूँ संगवारी हो, लेकिन ट्रेन आइस 12 बजे, तो मोर कल के छूट गए। आज भी ट्रेन जेन मैं करे रहे हूँ अमरकंटक के, वो भी छूटिस नहीं है, मतलब ओला बिलासपुर स्टेशन आए में 8 बजतिस और मोला 9 बजे रायपुर के स्टेशन पहुँचना रहिस हे। बहुत ज़्यादा हार्ट बीट बढ़े, बहुत प्रॉब्लम हो गई रहिस हे कि दिन भर के सफ़र कैसे करहूँ। का है, अगर रायपुर से ट्रेन केवटी तक आ जाबे तो थोड़ा से आसानी होथे, 4 बजे तक हमन पहुँच जाथन, और अगर बस से आबे तो 7 से 8 बज जाथे। तो फाइनली जेन गोंडवाना रहिस हे, जेकर टाइमिंग 3:40 के रहिस हे, तेन 7 बजे आइस, तो ओकर चक्कर में मैं पहुँच गई हूँ। बस इतना ही बताना रहिस हे। और बहुत बुरा लगथे ये रेल प्रशासन सेवा जेन हे, अगर काकरो घर में कोई इमरजेंसी हे, कोई ला कुछ हो गए, तो कोई भी नहीं पहुँच सके। जेमन ला डेली वेजेस हे, जेमन डेली ड्यूटी जाथे, ओमन भी नहीं पहुँच सके। तो आप मन के एकर ऊपर का राय है संगवारी हो, जरूर बताओ। बाकी तो अभी बाय बाय। संगवारी हो, बहुत झन कमेंट करे रहे हो कि मैं यहाँ काबर रहिथौं, छोड़ देना चाहिए करके। तो मैं थोड़ा फुर्सत में हो के आप मन ला सारा चीज़ ला बताहूँ कि काबर मैं क्वार्टर ला नहीं छोड़ौं, मोर का याद जुड़े हे और इतना दिक्कत, इतना ज़्यादा भीगे हे, इतना परेशानी में। ये देखो, लाइट अभी चालू करे रहे हो, चालू नहीं होए रहिस, अपने अपन चालू हो गए। और रात कैसे बीती अब अकेला इतना सारा रूम में, तो कोई बात नहीं संगवारी हो। तो कल से आप मन ला स्कूल के ब्लॉग देखे बर मिलही। आज के बस इतना ही। काम धाम ला उतना नहीं दिखाऊँ, आप मन ला भी लगही कितना काम धाम ला दिखाथे करके। तो अगर आप मन ला वीडियो आज के पसंद आइस होही तो मोर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दू, वीडियो ला लाइक कर दू। मिलहूँ आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।